जय सेवा जोहार हे संगी हो। संगी हो, आप मन सुपा में देखत हो हरियर हरियर, ए का भाजी हरे, आप मन तो चिन्ह डारे हो संगवारी हो। त संगवारी हो, ए हरे पटवा भाजी हरे। अउ आप मन जानते हो छत्तीसगढ़िया भाजी हरे पटवा भाजी, मस्त जबरदस्त लागथे ह। अउ ए हमर माँ ह निमारत हे भाजी ला, पटवा भाजी ला हमर माँ ह निमारत हे। ए दे आप मन देख सकत हो, थोड़किन अमटहा रथे संगवारी हो, एकाध ठन पटवा भाजी ह रइलहा रथे। त ओकर रइलहापन ला, अमटहापन ला दूर करे बर हमन कइसे करबो, तहू ला आप मन ला मैं देखात हो संगवारी हो। पहिली हमन ह भाजी ल बने निमार लेथन, बने से सबो कीरा मकोरा ल सबो झर्रा लेथन। ओकर बाद हमन पानी में धोए हन संगवारी हो, भाजी ला धोए हवन। अउ धोए के बाद में ना भाजी के अनुसार हमन एमे पानी घलोक डालबो। जतना भाजी होही ना ओकर अनुसार से हमन ह पानी घलोक डालबो। अउ एला एक्के भाप में उसनना हवे। भाजी ला एक्के भाप में उसनना हे। एकर सेती उसनना हवे, काबर कि भाजी, एकाध ठो पटवा भाजी मन ह रइलहा रथे, अउ एकाध ठो पटवा भाजी मन ह अमटहा रथे। त कई झन मन ह अम्मट बहुत कम खाथे, अउ रइल ला निकाले बर, अमटहापन ला भाजी में से निकाले बर ना, एला पहिली हमन ह एकेच भाप में उसनबो, अउ एला हमन ह पसा देबो। यानी कि हमन ह जइसने छन्नी हावे नी, कइसनो प्रकार के छन्नी हावे, तेमे हमन ह एला उसन के ए देसने छान देबो। आप मन देखते संगवारी हो, एदे एकर जतक भी अमटहापन हे, रइलहापन हे ना, ते सब्बो निथर जही। पानी संग म सब्बो निथर जही। तहान ओकर बाद में देखात हो संगवारी, अउ का करना हे तेला। एदे अउ बाचे रिहिस हे का करनी करही में, तेला माँ ह निकालत हे भाजी ला। अउ ओकर बाद अउ का करथे संगवारी, तेला आप मन आगे तक वीडियो ल देखू, दिल लगा, दिल लगा देखत रहो वीडियो ला आगे तक। एमे अब हमन पानी डार देथन संगवारी हो। ओकर बाद पानी डारे के बाद में कहीं दाल रहे, कहीं दाल मतलब ये दाल गा, काय बोलथे ओला, तिवरा दाल हो, लाखड़ी दाल, लाखड़ी दाल हो या चना दाल हो या काय बोलथे, रहल दाल हो, कोई सा भी दाल ल हो, डाल देव। ओकर बाद ए दे एमे, ए काय बोलथे एला संगवारी हो, ए हरे गोंदली, ए हरे गोंदली हर संगवारी हो, कहीं भी दाल हो, अउ गोंदली, ए दोनों ला संगरा घलोक एहू ल उसन देबो। दाल ह ना एक कन अधकुचरा चुरे रही, ओसने में भाजी ल डार देबो, अउ सबो ला तहन मिंझार देबो। अब ए दे नून ला डारत हे, जतिक हमर मुँह म जतिक मिठाथे ना, वतनी पान हमन ह ए दे नून ला डार देबो। अउ ओकर बाद सब्बो ला मिंझार देबो संगवारी हो। ए दे सब्बो ला मिंझारत हे हमर माँ ह। बड़ सुग्घर लागथे बासी सन में ना, घाम दिन में बासी सन में खाबे ना भाजी मन ला, त बड़ सुग्घर लागथे बासी सन में भाजी। हाँ, अउ ए दे संगवारी हो, ए हरे अगर सब संगी साथी मन ला सबो ल डार देबो हमन ह। बघारे बर डालना हे संगवारी हो सबो ला। एमे हाबे मिर्चा बुकनी हाबे, हरदी बुकनी हाबे, अउ एदे मिर्चा हाबे, लहसुन हाबे, अउ एमे हाबे गोंदली। अउ सब्बो ला बघारे के समान हरे संगवारी हो, बघारना हाबे एकरे सन मन में। त सबले पहिली कढ़ाई ला बने अच्छा सबो दार मन ला, भाजी मन ला सबो निकाल लेथन। ओकर बाद कढ़ाई ला हमन रखे हन चूल्हा में, ओमे डाल देन हमन ह तेल। के डुमा, ए दू डुमा होइसे। अई, दुई डुमा डारिस। मोला लागत रहिसे तीसरइया डुमा घलोक डालही का, कहत रहो संगवारी हो। त दू डुमा बस डारिस हे, ओकर बाद हमन डालथन ए दे, देला। ए हरे लहसुन हरे संगी हो, पड़हा पड़हा दिखत हे हा। अउ ए दे, ए हरे गोंदली। साग सब्जी में जब तक गोंदली नइ डालहू, तब तक एक आध झन मन भाजी में डालथे। भाई, मैं पहली बार देखे हूँ कि ए वाला भाजी, खट्टा वाला भाजी में डाले जा सकथे, जैसे कि अमटहा वाले भाजी में डाले जा सकथे। जैसे कि होगे, ए दे पटवा भाजी में डालथे गोंदली ला, ओकर बाद मारी भाजी में डालथे गोंदली ला, ओकर बाद काय बोलथे ओला, बोहार भाजी में घलोक डालथे। तीन ठन भाजी ल जानथो संगवारी हो, एमे गोंदली डारथे तेल ला। ए दे सबो ल डारिस संगवारी हो, तहन ओकर बाद एला थोड़किन एक कन ललिहा होही ना, तहन ओकर बाद एमे डालही बुकनी मन ला डालही, हरदी बुकनी ला डालही अउ मिर्चा के बुकनी ला। ए दे, ढकना ला ढक दिसे, तोप दिसे, अउ ओकर बाद ए दे, एदे मन ला डारही, ए दे धर दी, धर दी, धर दी, ए दे डर्रा गे। अब सबो ला मिंझार देव। अब सबो ला मिंझार देथन, ललियाही एकन। अब भाजी ला झप्पा देव। ए दे संगवारी हो, भाजी ला झप्पा देव, यानी कि भाजी ला ओमे डार देव, तहन ओकर बाद ढकना ला बने असन तोप देव, ताकि जो काय बोलथे, फोरन देहा बना, तेकर, ओकर सुगंध हा मत निकले, इसे कहिके ना, भाजी ल डारे के बाद में ढकनी ला तोप देना चाहिए। बाचे खुचे रपोट के हमर माँ हा, हमर महतारी हा, हमर दाई हा डार दिस। अब ओकर बाद फिर तोप दिस, यानी कि ढाक दिस अउ तोप दिस। अउ ओकर बाद ए सबो ल मिंझार दिस संगवारी हो। ए दे, अइसे अइसे मिंझारिस बने। बने अच्छा से मिंझारना हे बे, अउ बघारे के बाद अब्बड़ बेर ले चूल्हा में भाजी ला नइ रखना हे। बघार देव, एक दू खेप एला खो देव, तहन ओकर बाद एला उतार देव। ए दे संगवारी हो, हमर भाजी हा चिक्कन, ए दे, ए दे, ए दे, ए दे अइसने पूरा खोना हे बे, मस्त। ए हा बगरा गे संगवारी हो। अब एक कन के बाद में एला उतार दी। आप मन ला वीडियो कइसे लागिस हे, देखेव ते।